अउ घेरी बेरी लइका माता कहि पुकारिस नहीं, तो पार्वती के आसन डोले लग गे। ब्राह्मणी के रूप धारण करके दूध के गिलास लेके पार्वती मैया पहुंच गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइस अउ कहे लगे, बेटा, ले दूध ल पी ले। कोन अस माँ? कथे, महूं महतारी च हों रे, तोर माता के संगवारी हों बेटा, ले पी ले। अउ दूध ल पी तब रोज आके सुबह शाम ओला दूध के पान करवाथे। कोन? पार्वती मैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, पार्वती, कतक दिन ले जाके देखभाल करबे ओ लइका के? कथे, महाराज, ये लइका के जीवन में कतक दुख लिख दे, होते साठ माता पिता बीत गे, पोसत रहिस तहू महतारी बीत गे, ये लइका के जीवन में दुखे लिखे हस वो। अरे कोई संगत धरा दे, काकरो सहारा त बना दे। कहे लगे, ले ठीक हे भाई। तब शिव जी आंखी मूंद के देखथे ते शिव जी के चेला रहा एक नरहरि दास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नरहरि माला जाप करत रहा, ये नरहरि। कथे, काय गुरु जी? हाँ, राम बोला नाम के लइका बनवास में समय बितात हे भैया, ओला साधु के संगत लगा लेते। कथे, का होही गुरु जी? तोरे काम करे बर तो मैं साधु बने हों। धरिस खड़ऊ, कमंडल धरे हे, माला धरे हे, खड़ऊ पहिरिस, अउ राम बोला लइका जिहाँ हे तिहिंचे पहुंचे लग गे गा। साधु खड़ा खड़ा खेलत रहे लइका, साधु ल देखिस त पांव परे लग गे। प्रणाम गुरु जी। कथे, खुश रह बेटा। का नाम हे? राम बोला। काकर संग रथस? मोर कोई नहीं हे गा। कहे लगे, बेटा, जेकर कोई नहीं हे तेकर भगवान हे जी। मोर संग अयोध्यापुरी जाबे? लइका कथे, का होही बबा, चल दूं, मोर आगे पीछे कोई नहीं। चल किहिस, साधु कमंडल धरा दिस, आघू आघू नरसिंह महाराज अउ पाछू पाछू राम बोला लइका जात हे। कहाँ? अयोध्यापुरी बर निकले लग गे ओमन। भजन बिना तो नहीं सरे रे। भजन बिना तो नहीं सरे रे। भजन बिना तो नहीं सरे रे, मानुष तन चोला रे, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं सरे रे। भजन बिना तो नहीं सरे रे, मानुष तन चोला रे, तोला का होगे। गाय लागही दाई ददा हो, हे नी? भाई संत महात्मा मन सब कायाखंड के भजन गात रथे। त गा, तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं सरे रे। भजन बिना तो नहीं सरे रे। मानुष तन चोला रे, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका ला अयोध्यापुरी लेगे लगे नरहरि महाराज। 12 साल रहे साधु के टोल, तब सीखे एक बोल। 12 साल साधु सर रबे, त एक ठन गोठ ल ओकर जानबे। हव, हमन कतका मार गारी खाएन तेला हमन जानबे। साधु मन सर रबे नहीं हो, सोहबती नहीं करे, भड़ा भड़ खड़ऊ म दे दिही, चिमटा म दे देथे। हाँ, ओकर मार गारी खाबे ती त आशीर्वाद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, हाँ, समारही नहीं, मारही पीटही नहीं, त चेला कैसे सज्ञान होही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 12 साल रहे साधु के टोल, तब सीखे एक बोल। साधु मन सर रहन, अब भोजन परसन ना, त साधु मन कहा, "ए, राम रस ले आओ।" हमन कहन, "राम रस, आमा रस कती ते नानतेन ददा, ये राम रस का आय?" अब नी जानन त पूछन गा, अउ महात्मा मन ला, "काला राम रस कथे बबा?" कथे, "अरे नमक ला राम रस कथे बेटा, अउ उहाँ राम रस कहू, नमक मत कहू," कहे। नमक ला राम रस कथे साधु मन। लवन बिना बहु व्यंजन जैसे, सब्जी बनात ह त ओमे सबो मटेरियल ला डार दे। कैसे? अउ नमक झन डाल, समझ आही? अउ कहींच ल मत डार, ओमे अबगा नमक ल डार दे, ओतकीच में ते खा डारबे, त अमृत के बरोबर होगे नी। त अइसने जीवन में राम रस के जरूरत हे। लवण बिना बहु व्यंजन बेकार हे, त अइसने राम के बिना ये शरीर बेकार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घर जात हो? हाँ, ले ले जाव, एको झन ल अउ ले जाव। हाँ, काली दिया बत्ती पहिली बार तो 4 बजे ले, भगवान सब ल जानथे। कइसे पूजा करे, का समय हे, ले बता। हम तो उसने करथन भाई पूजा, अउ सबले बड़े मानसिक पूजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन वहाँ हिमालय में तपस्या करत हे, कन्हो खोर्रा में तपस्या करत हे, वो कते कर दिया बारही। फल्ली तेल ले लेही का किराना दुकान? धुन अगरबत्ती कहींच नहीं हे ओकर करा। त सबले बड़े पूजा का हे? मानसिक पूजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात। ते बइठे बइठे भगवान के नाम ले दे, ओतकी में पूजा होगे। हव, हम तो सुते सुते पूजा कर देथन। रात भर हम कीर्तन कहाथन, 12 बजे कीर्तन बंद होथे, इहाँ ले जात ले पोहा गे। कइसे? अब नहाबे खोरबे, पूजा करबे, तब बिहान दिन तोर बबा कीर्तन कही। उस निंदा ल सहिबे त, हे नी? ओतकी जुवार पाँव पर दे, तोरे काम करके हाथ माली, सुतन दे कही, सुत देथों मैं, 12 बजे उठों, जय भगवान का, नहा खोर एक थारी धमका, फेर निकल कीर्तन। ओकरेच नाम गाथन का, वो नरिहरे चढ़ाबो त देवता समझही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम तो जीवन ला चढ़ा दे, नरिहर के का बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे जब तलक है जिंदगी, फुर्सत नहीं है काम से, अरे कुछ समय ऐसे निकालो और प्रेम लगा लो राम से। 2 दिन बर आयोजन होय हे दाई ददा हो, कइसे? त 2 दिन बर कम से कम मानसिक पूजा कर ले, जय भगवान, इहिंचे ल दिया बर जाय जा। तोर घर के रखवाली वो करही। हव, तोला घर ला राखे के जरूरत नहीं। हमन तो 12 महीना घूमत हन जी, हमर घर कोन राखही? हमला नांगर जोतना न, बइला फांदना, वो बेकार हे। वो बइला घलोक जानथे, हमर घर कइसे देखथे मोला अइसे। हाँ, ते कीर्तन का गा, इधर तो नी चले। अपन अपन काम में सब माहिर हे। अब हमला ते नांगर फांद कबे तो बइला नी सके हमर साथ। न हमला वो सहे, न ओला हम सहन। हम जानबे नी करन ओकर बारे में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये बात हे, कम से कम, हाँ, हे नी, काली आहू नहीं त 12 बजे दिया बार दो। तोरेच कथन जात महाराज ले बरत रहय कहे, तोर जोत नी जलही त कबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हृदय जोत ल जला लेन, बात खतम। कइसे? अउ सबो के सबो दिया बारे ल जाहू त हमर मुड़िया मेट होगे फेर उसने। अउ ओतकी जुवार बइठारे हो हमला, अच्छा दिया बारे के बेरा में। बात समझ आत हे? त काबर बइठारे हे? घाम में किली बिली हो जही ददा, हे नी? एक तो इसने संझा के बेरा में हमर हाथ पसीना छूटत हे, अउ घाम में गड़बड़ हो जही, तीन घांव खाय ल देर लाग जही। बाबा मन अब्बड़ खाथे एमा। ये तुंहर गांव में अभी छुट्टी मिल गे, वो अंगूर ल खा के निपटा दे। काली देखबे का का खाही तेला। त ये अघोरी गा, ये हे। अघोरी मन कतका खाथे, जतका दे दे ततका खा दे। हव, लेकिन बस कही त मत दो एला भाई, धोखा खा जाहू नहीं। एला बने खा कथन गा, सिंगल के सिंगल हे। लेन बने खा कथे, त मोर लाइक तो मिलबे नी करत हे का? मइनसे खोपड़ी में खाथों मैं ह कथे, त हम कहाँ के मइनसे खोपड़ी खाबो, इहाँ पथरी में खाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे। हाँ, कृपा होगे भगवान के, संत मन सब मिलत रथे, हे नी? हाँ, महाराष्ट्र गे रहेन अभी राम कथा में, अउ उही महाराष्ट्र डहर संघर गे हो। भागवत कथा रहिसे अभी, राम जन्म स्थापना रहिसे 22 जनवरी के, तो 18 जनवरी से 26 जनवरी तक मोर भागवत कथा चलत रहिसे महाराष्ट्र में। ये छत्तीसगढ़ ह कौशल्या माता के मइके हे, अउ महाराष्ट्र ह रुक्मणी माता के मइके हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महाराष्ट्र के बेटी हे रुक्मणी ह, जेल कन्हैया चोरा चोरी के लेगिस ते हा कहा। ऊंचे भागवत रहिस हमर मन के। अउ जे दिन 22 जनवरी के रामलला के स्थापना होइस, उही दिन राम जन्म अउ कृष्ण जन्म के कथा हे नी होइस हे। अउ काली उमन पहुंची महाराष्ट्र वाला मन, भागवत के नरिहर दे बर इहिंचे आत जालबांधा। कृपा हे महाराष्ट्र के। हाँ, काली अही उमन, अउ इहिंचे भागवत के अगले साल बर फिर नरिहर दे बर आत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब ये नजदीक हे गा, हे नी, जालबांधा म आत हन कथे ले आ जाव। कहाँ वहाँ छत्तीसगढ़ के आखिरी बॉर्डर में कहाँ जाबे जंगल में ते। तेकर ले जालबांधा म आत हन, आ जाहू, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कृपा हे, अइसे मालिक के दया से चलत रथे, हे नी? हाँ, कृपा हे तुंहर मन के, श्रोताच मन नी सुहातिन त हमर कहाँ चलतिस? तुही मन चलइया हो ददा, हे नी? हमन ला बुलइया हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन, फिर आगे कथा बढ़ाबो। सब ला ताली बजाना हे, मन आनंद हो जाए। तब कान्हा my dear मस्ताना। टांग ना वो डोकरी दाई बता दे। हाँ, डोकरी दाई मन डिस्को ल बने कथे, कहिके हमू मन शुरू करत हन। हाथ ऊपर, जोरदार ताली बजा। कान्हा my dear Mastana, भाई गौर दीवानों का दीवाना। कान्हा my dear मस्ताना, भाई गौर दीवानों का दीवाना। भाई गौर दीवानों का दीवाना। भाई गौर दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा। ई चीज करनी। भगवान बर तो एक कनी हाथ ल बने टांगो, त कई झन अइसे टांगथे, तहन फेर कोचक देथे अइसे। त माड़ी अउ कोहनी में स्प्रिंग फिट हे वो, एको कनी भगवान बर हाथ ल टांग, तग मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। ओ, मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। भर दिही माँ शेरा वाली, भर दिही माँ शेरा वाली, वो तो दीन दयाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका राम बोला, साधु मन सर रहे लगे, 12 साल रहे साधु के टोल, तब सीखे एक बोल। 12 साल बीतिस ना, तब तो ओला जनेऊ संस्कार कर दिन, मुंडन संस्कार। अउ कहे लगे, "बेटा, अब तोर नाव ल बदलबो।" त मोर नाव बने नाव हे गा, राम बोला। कथे, "छट्ठी नाम हे बेटा, साधु बनबे त नाम ल बदले लागथे जी।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त का नाव रही महाराज? प्रभाव उच्च रही, नाम अलग रही। त का नाम? तू मतलब राम, ल मतलब लक्ष्मण, सी मतलब सीता, अउ तीनों चरण कमल के दास होबे, एकर सेती तेरा नाम, तेरा नाम जी तुलसी होगा। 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 दुनिया में धर्म कमावे। दुनिया में धर्म कमावे। रामे नाम गुण गावे, गुण गावे। जय हो। तेरा नाम जी तुलसी होगा। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तोर नाम तुलसीदास होही बेटा। अब अभी पक्का साधु नहीं बने हस। जब तक तोर, है नी, जन्म स्थान से भिक्षा मांग के नहीं लानबे, तब तक पक्का साधु नहीं बनस। तुलसीदास कथे, महाराज, मैं तो दई ददा ल नहीं जानों, त गांव ल काला जानहूं गा? कहे लगे, बेटा, हमन बतात हन, पिता के नाम आत्माराम, माता के नाम हुलसी, अउ दोनों परम धाम चल दे हे। चित्रकूट जिला में राजापुर नाम के गांव हे, तोर जन्म स्थान हे। वो गांव ले तो भिक्षा मांग के लान सकथस। कथे, का होही गुरुजी? ले ठीक हे, कहि धरिस कमंडल, खड़ऊ पहिरिस, अउ भिक्षा मांगत मांगत अयोध्यापुरी ले कहाँ आथे? राजापुर गांव। तब ब्राह्मण के धर्म हे, पांच घर मांगना, अउ पांच घर मांग, छठवा घर झन जा। उही कर्मकांडी बाम्हन, पांच घर मिल गे तेला खा, छठवा घर नी जाय। सुदामा चरित्र सुने हो नी भागवत में? कर्मकांडी ब्राह्मण पांच घर ल मांगे, छठवा घर नी जाय, भले लइका मन लांघन सूत जाय गा। अतका पन कर्मकांडी। कइसे? आजकल भागवत वाला मन कई झन कहि देथे सुदामा ल, सुदामा दरिद्र ब्राह्मण था, है नी? अउ सुदामा ल जे दरिद्र समझत हे, ओला भागवत के ज्ञान नहीं हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांच घर भिक्षा बर मन करत हे, हैं? छठवा घर जात नहीं हे, हैं? लइका ल पानी पिया के सुता देथे, ते दरिद्र हे? दरिद्र कोन ल कथे? हदरहा ल। हैं? आजकल के मंगइया बाम्हन मन ल, ते पांच घर ल कथस, 10 गांव ल एके दिन में मांग दिही। तब ले ओकर झोला नइ भरत। उही ह दरिद्र हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो तो संतोषी ब्राह्मण हे जी, मन में संतोष हे, मन में भगवान के भक्ति हे। एक ठन सीथा रहय तहू ल आधा टोर के लक्ष्मी नारायण ल भोग लगा देवइया पंडित हे, ते दरिद्र हो सकथे? कइसे? अउ जे दरिद्र हे कहा सुदामा ल नी, त ओला भागवत के ज्ञान नइ हे ददा, वो रुक्मणी बिहाव करही, टिकान ल धरही अउ जही। मैं बात बता देत हूँ भाई, भागवत पढ़त त बने, 7 दिन के भागवत होथे, एको ठन श्लोक ल नइ जाने हो। सत्यम परम धीमहि नइ कहा, मैं बता देत हूँ। अरे भागवत में वो शुरू श्लोक हे, सत्यम परम धीमहि, अउ 18,000 श्लोक ओकर बातें छोड़ देथे। हे नी? त अइसे अइसे घलोक भगवती ही आता। अरे भागवत होत हे, कोनो करवात हे, त कम से कम वो सार्थक हो ददा। अउ सार्थक कब होही? जब रामायण के चौपाई होही तब। छहों शास्त्र सब ग्रंथन को रस, छह शास्त्र 18 पुराण अउ व्याकरण के रस रामायण में भरा हे। चाहे भागवत करवा लो, चाहे महाभारत करवा ले, चाहे कोई भी गीता पढ़वा ले, जब तक एक ठन चौपाई रामायण के नइ होही नी, त पुष्टि नइ होय। ई ह पुष्टि करथे। काबर? छहों शास्त्र सब ग्रंथन को रस, ये रसा हे। कइसे? साग में रसा मिठाथे नी। रखिया बरी ढाढ़ दे दिही त कामे चुचरबे। मुनगा ला अइसे बोरबे रसा म चुचरबे तब वो मुनगा खवई ह मजा हे। अउ ढाढ़ दे दिही अइसने त कइसे करबे ओला? मुखारी करबे। बात समझ आ गे नी? त जतका हे ते ह सुक्खा वाला हे ददा, अउ रसा कबे त इही हरे रामायण। कइसे? अउ इही म डूबबे तब भागवत आनंद आथे, इही म डूबबे तब गीता आनंद आही, इही म डूबबे तब छह शास्त्र आनंद आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे ना, त केवल आजकल दिनचर्या बर कथा बोलबे तहू नइ बने, कम से कम बोलथस त तहू तर जास, अउ एको ठन बात ल धर के वो सुनत हे तहू तर जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मोला एके दिन, हाँ, गर्व हो गे गा मोला। हाँ, कोरोना चलत रहिस अभी कोरोना। हाँ, तो रायपुर बंजारी, रामा बंजारी, उहाँ मेला होथे बंजारी माता के। अउ उहिंचे कथा म गेंव, 10,000 पब्लिक से कम नइ रहय, वो तो जगह नइ धरे। अउ चलत रहय कीर्तन, अउ कीर्तन चलत रहय, तेमे एक झन जवान कन्या खड़े होगे, रोत रहय ओहा गा। गुरुजी, हाँ, अगले साल मैं कथा सुने रहेंव, हे नी? अउ बीच में मोला कोरोना होगे, मोर घर के मन सब झन मोला हॉस्पिटल में छोड़ दिन। कोनो जाय नहीं, भाई नहीं जाय, न माता पिता नहीं जाय, देखे बर नहीं जाय मोला। डॉक्टर मन धुरिया ले से दवाई दें। हाँ, अगल बगल अउ बीमार मन रहिन हे, कोरोना वाला मन। कृपा होगे भगवान के, तो वो मोबाइल ल मैं धर रहेंव, वो मोबाइल ल देखों कथा ल, हे नी? अउ कथा ल देखेंव, मोर ध्यान ह वो बीमारी से हट गे, न खाए के चिंता, न मरे के चिंता, न जिए के चिंता। वो कथा सुनत रहेंव दिन भर, अगल बगल के मन मर गे, मैं बाँच गेंव किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं तोर कथा सुनेंव महाराज, अइसे किहिस नी, मैं हाथ जोड़ लेंव दाई, मोर कथा नहीं होय, भगवान के कथा हे। माध्यम जरूर मोला बना दिस, कृपा हे भगवान के। कोनो कोनो आदमी ल चुन लेथे, ले रे, मोर कथा ल कर लेते। कइसे? अउ ओकर साथ में जुड़बे, त मइनसे घलोक नाम बढ़ जाथे। कइसे? सबसे बड़ा राम का नाम। अउ राम के नाम ले अउ कोई चीज बड़े हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ राम के नाम ल गा के देख, हे नी, ते वो गाबे नहीं त तोरो नाम आगे बढ़ जाही जी। बात अतकी चीज। तब राम का नाम लेकर के देखो, राम का नाम लेकर के देखो, क्या मजा आएगा जिंदगी में। राम का नाम लेकर तो देखो, राम का नाम लेकर तो देखो, क्या मजा आएगा जिंदगी में, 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 क्या मजा आएगा जिंदगी में। राम का नाम लेकर के देखो, राम का नाम लेकर के देखो, क्या मजा आएगा जिंदगी में। राम का नाम लेकर तो देखो, राम का नाम लेकर तो देखो, क्या मजा आएगा जिंदगी में। क्या मजा आएगा जिंदगी में, क्या मजा आएगा जिंदगी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास अयोध्यापुरी ले भिक्षा भ्रमण करत करत राजापुर गांव चले आत रहा। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो रे माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा मांगत मांगत राजापुर गांव पहुंचे लगे तुलसीदास। ब्राह्मण के धर्म हे पांच घर मांगना। कइसे? एक झन उसने ब्राह्मण रहय गा, बाम्हन अउ बम्हनिन दुए झन रहय, अउ तिहार के दिन मांगे ल चल दिस ओ। कइसे? त पहिली तिहार बिहार बर रोटी पीठा रांधन, चीला रोटी ला हरेली के दिन रांधन। आज नांगर धोना हे रे, चीला खाना हे कहि। कइसे? हम खुदे धोए हन नांगर, चीला ला लालच में। अब चीला के कोई महत्व हे? नहीं। हाँ, वो तो रोज डोसा हो जाथे आदमी। हे, डोसा लगा का तो चीला के बड़े बबा हे डोसा। हे नी? तिहार के दिन चल दिस गा भिक्षा मांगे। अब मांगे ल गिस त एक घर बरा रांधत रहय। भिक्षाम देहि माताराम कथे, आ, आ बबा, आ, आ, आ। बरा रांधत हो दई? कथे, हाँ बबा, तिहार हे त रांधत हन। खाहू बबा? अब देते खाते न दई। अइसे किहिस ओ बाम्हन ह। त बरा ल काला लेगहू, ए तो जुड़ा जाही, तेकर ले पीठी ल लेग जाव किहिस ओ। दार के पीठी ल दे दिस गा। बाम्हन पीठी ल धरिस अउ घर आ गे। अब बम्हनिन ल कथे, "ए महाराजिन, काय? एला बरा बना, अब मैं नहा के आत हंव।" "अई काकर घर के?" "तोला का करना हे, बरा बनाए से मतलब, गांव भर ल जानबे।" बम्हनिन कथे, "दुए झन तो हन दई, अब काला नान नान बनाहूं," कहिके रोंठ रोंठ बरा बना दिस ओ। अब्बड़ बड़ बरा, हाँ, थोरी चाकर सही, पांच ठन बरा बनिस गा, अउ पांच ठन बरी तब बाम्हन नहा के आ गे, अउ नहा के आइस तब कहे लगे, "महाराज, हाँ, देवव महाराजिन भात," कथे, दू ठन बरा ल बाम्हन ल दिस, दू ठन ल दिस, तब महाराज कथे, "के ठन बरा रांधे?" "पांच ठन।" "त मोला तीन ठन दे न।" "नी देन दई, जे खाय आंख ते खाय पांच," कहा। "हम तेल फूल में जरेन, हम तीन ठन खाबो।" "आ त मैं त मांग के लाने हंव, मोला दे।" "नी देन, हम खाबो तीन ठन।" बाम्हन घुसिया गे गा, "मैं नी खांव उसने।" "अउ झन खा दई, दू दी ठन तो दे हन तोला।" अइसे किहिस गा, बाम्हन रिसा के सुत गे। अउ बाम्हन नी खाही त बम्हनिन थोरे खाही गा, वहू ओ डहर मुंह करके सुत गे। रिसे रिस में बाम्हन कहि पारिस, "जे अघवा गोठियाही ते दू ठन खाही।" बम्हनिन कथे, "हमू नी मरत हन तोर सन गोठियाय बर।" कइसे? अइसे किहिस अउ दोनों के दोनों सुत गे। दिन बुड़ गे, दिया बत्ती के बेरा हो गे। बम्हनिन कथे, "अई दिया बारे के बेरा हो गे दई, उठ जांव का?" "अई नी, मैं नी उठों दई, दिया बारहूं, गोठिया पारहूं त हम दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" वो दिया बारे बर नी उठिस। महाराज कथे, "आरती पूजा के बेरा हो गे, उठ जांव का?" "मैं नी उठों, आरती करहूं तहन गोठियाहूं, अउ गोठियाहूं तहन मैं तो एक दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" वो आरती करे बर नी उठिस गा। दोनों झन नी उठिन, मंझनिया नी खाइन ते नी खाइन, संझा नी खाइन, अउ दूधी जुवार ले नी खाइन, नींद परही गा। 11 बजत ले छटपटाइन ददा, 12 बजे ते अइसे नींद पर गे, ते बिहान दिन पोहई तेला नी जानिन। बनिहान निकल गे, गांव के मन कथे, "अई, ये महाराज महाराजिन मन आन दिन जल्दी उठ जाय, आज कइसे नी उठे?" "वाह, ये जुवार के कपाट ह बंद हे भई।" "ये महाराज, ये महाराजिन, उठ न बहिनी, वह 8 बजत हे।" महाराजिन चिट न पोट, "अई उठ न या।" त मने मन में गारी दे, "महाराजिन, तोरे कहे ल उठ जाहूं दुखही, गोठियाहूं तहन दू ठन खाहूं, हम तीन ठन खाबो।" नी उठन किहिस गा, नी उठिस। सकला के गांव सियान मन, "का होगे?" "एक जुवार होगे, कपाट ह बंद हे बबा, रात भर अउ गोठियात हन ते नी उठत हे।" सियान मन कथे, "कपाट ल टोरो त रे," किहिस गा। अउ कपाट ल टोरो किहिस तेला बाम्हन सुन डारिस। बाम्हन कथे, "हे भगवान, मांग जांच के कपाट लगाय हंव। अब एला टोर दिही त काला ओदहूं, टोरन दे, हम नी उठन," किहिस। अउ मारिस धक्का जवनहा मन, कपाट टूट गे। अउ कपाट टूटिस तहन जाके महाराज ल हलई, "ये महाराज, ये महाराज।" त मने मन में कहे, "महाराज, टोर तो डारे, वहू काला उठहूं," कहिके। कपाट ल टोर डार रहय, नी उठिस गा। "अउ ये महाराज, ये महाराज," चिट न पोट। गांव के मन कथे, "नहीं हे भइया, महाराज हे जी, वो तो हला, मैं हला हंव यार," कहाथे। "नहीं हे महाराज, नहीं हे," किहिस तहन, "जाव महाराजिन ल देखो," किहिस। महाराजिन ल जाके, "उठ न बहिनी, कनो डाहर ले रखिया बरी मांग के लाने महाराज ते हमू मन ल देस या। ये महाराजिन, ये महाराजिन," चिट न पोट। गांव के मन कथे, "नहीं हे बहिनी, सती हो गे या, सती हो गे। पति सन वो सती हो हे, अति करत हे।" कइसे? दोनों दोनों नी उठिन, गांव म ऐलान हो गे, "सुनो, सुनो, महाराज महाराजिन बीत गे हो, अउ चिता लेसे बर लकड़ी निकालो।" बम्हनिन कथे, "निकालन, हम नी उठन," किहिस ओ। लकड़ी निकल गे, कपड़ा ओढ़ा डारिन, चैली बंधा गे, हड़िया म छेना गुंगवा डारिन। कइसे? लई फोरवा डारिन, एक झन चिल्हर पइसा डार दिस ओमे। कइसे? अउ चार झन बाम्हन के लाश ल बोहिन, चार झन बम्हनिन के, अउ लई छीते के शुरू हो गे ददा। राम नाम सत्य हे, सबके यही गत्य हे। बम्हनिन कथे, "छितन दे, हम नी उठन दई।" हम उठबो तहन हम दू ठन खाबो, नी उठन। अब लेगत रहय गा, ओती पुलिस वाला आ गे। त पहिली पुलिस वाला मन घोड़ा म आय, अब के पुलिस वाला मन बोलेरो म आथे। कइसे? हाँ। अभी आचार संहिता लगे, रोड में बोलेरो ओय ओय करिस नहीं, हमर जी धक ले करथे। भाई के 500 जही अब। लेकिन कृपा हे भगवान के, सबो झन चिन्ह डारथे। हे नी? हमर गांव वाला हरस का गा कथे, हव। हमर का गांव, तोर गांव, हमर गांव। ले जाव महाराज कथे, काबर? मोर कर ले लिही तिहां बेइज्जती हो जाही। दे रहूं ते नी गोठियाहूं जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पहिली पुलिस वाला मन, हाँ, घोड़ा म आय गा, अउ घोड़ा म पहुंचिस नहीं, तब कहे लगे, "अरे, दो दो लाश से क्या है?" सियान मन कथे, "महाराज, महाराज ने साहब, अब बीत गे, शमशान लेगत हन महाराज जी।" कथे, "हव, चलो भाई, हम भी चलते हैं," किहिस गा। वहू चल दिस मसान गड्ढा। अउ गीत, खूंटा ठेक दिन, घोड़ा बर बागन ल बांध दिन, अउ सियनहा मन पुलिस वाला सन बइठ गे। पांच झन टूरा मन ल कथे, "जाव रे, तुमन चिता रचहू, हमन पचलकड़िया डारे बर आबोन," किहिस गा। त चार झन चिता रचथे, एक झन डारा डोलात रहय अइसे। मरथे तेला डारा डोलाथन, जियत मइनसे के मुंह माछी खेदइया नइ मिले। उला पहिली धूप देते त का होतिस? त नहीं, मरथे तइसे डारा डोलाथन। चार झन रचत रहय, चार झन टूरा मन कथे, "अरे पति पत्नी तो यार काला अलग-अलग रचबो, तब एके म चौड़ा चिता रच देव," किहिन। बड़े जान चिता रच दिन, बाम्हन ल पहिली सुतई, उहां ल बम्हनीन ल, त ऊपर में अउ खोटला राखथे लकड़ी, अब्बड़ लकड़ी बाम्हन के छाती म मढ़ाइस गा। बाम्हन कथे, "भगवान, इसने म तो आगी धरा दी।" अइसे किहिस अउ खोटला ल फेंकिस गा भड़ांग ले। अउ उठ गे, अउ उठिस अउ बम्हनीन ल कथे, "ले वो, ते ह तीन ठन खा लेबे," किहिस गा। बम्हनीन उठ गे, "हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन।" रचत रहय ते मन पांच झन रहय ददा। भागो, भागो, कइसे? बाम्हन अउ बम्हनीन जाग गे। अउ बम्हनीन जादा खखाय, तीन झन ल खाहूं कहाथे। अउ बाम्हन ह दू झन ला, रचइया मन भागही ते बइठइया मन रही गा। भागो, भागो, पुलिस वाला होय ल का होही, वहू ला डर हे। पुलिस वाला घोड़ा म चघ गे, वो खूंटा ल हेरन नी पइस। डर में मारिस कोर्रा, खूंटा ल टोर दिस गा घोड़ा। अउ टूटहा खूंटा बागन में ओरमे हे, जब घोड़ा भागे, त खूंटा उदक के पुलिस वाला ल भड़ाक ले परे। अउ भड़ाक ले परे, त पुलिस वाला कहे, "मैं कहींच नी करे हंव दई, आय भर रेहेंव मैं।" वो का परे तेला वो का जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब झगरा होत हे, घर कपाट लग गे, जे चिता रचत रहय, ते मन गोड़ा तरी खुसरे रहय। अरे आ ना रे, कथे, "नी निकलन वो, हमला चिन्ह डारे हे।" अब बम्हनीन तीन झन ल खाहूं कहाथे, बाम्हन दू झन ल, घरो घर कपाट लग गे, अउ झगरा होत आथे मन, हाँ, ते दू ठन मैं तीन ठन कहाय, त छेव घर वाला देखत रहय कपाट के सेंध वाले। उदी उदी आवत हे, कथे, "झन गोठिया दोखहा, हमरे घर पांच झन हन," कहे। डर का नी कथे, बीच गली म आइन, आइन तब कहे लगे, "बबा हो, हमन मरे वरे नइ अन गा, बरा के झगरा हे।" त मंतर जंतर जाने तिया सियनहा मन पहुंचिन, "काय?" कथे, "हमन मरे वरे नइ अन बबा, बरा के झगरा हे।" कइसे? "जे अगुवा गोठियाही ते दू ठन खाही, अउ पाछू गोठियाही ते तीन ठन खाही।" सियान मन कथे, "हत तोरे अजरही नजरहा हो, तुंहर बरा के सेती दूसरा मर जातिस, जाव तुंहर बरा ल बोथ डारहूं।" जाके बरा ल देखिन त ओ लार ओरमाथे बरा। दिन भर अउ रात भर में बरा बांचही वो, न बाम्हन खाइस, न बम्हनीन खाइस, अतकी मजा पाइन जियत जियत मसान गड्ढा गिन ददा। त लालच बुरी बला हे, जे लालच करथे ना, हाँ, त ओकर जीवन में संकट आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्मयोगी, हाँ, ब्राह्मण सुदामा चरित्र। आज भी, हाँ, कई ब्राह्मण मन अइसे कर्मकांडी कथा ल पढ़ दिही, ले गा अमरा देबे तोर शक्ति ल भाई, हे नी? ये भाव रहना चाहिए, तब वो, हाँ, पुरोहिती करही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये तुलसीदास राजापुर गांव भिक्षा म भ्रमण करे लागे। गांव मन देखिन, "कहाँ कस महाराज, कोन गांव रथव?" कथे, "इही मोर गांव ए," कहिके संत महात्मा मन बताइन हे, "दई, हई हमर गांव के हो?" कथे, "हव।" "काकर लइका हो?" कथे, "माता पिता मन स्वर्गवास हो गे हे, पिता के नाम आत्माराम अउ माता के नाम हुलसी।" गांव मन कथे, "अई, ये 12 महीना म जनम धरिस तिही लइका ए दई।" होते साठ एकर माता पिता के प्राण निकल गे। ये लइका गांवे के कहिके सियान मन कहे लगे, "महाराज, अउ कहाँ जाबे? तोर पैतृक घर हे, संपत्ति हे, अउ कहाँ जात रहिबे? गांव में एक ब्राह्मण रखना जरूरी हे।" हाँ, कहे लगे, "ए जी, हाँ, एकर कुटिया ल बनाव, अउ महाराज तोर कुटिया ल बना देथन, अउ इहिंचे रबे।" कथे, "का होही बबा?" हाँ, रहि जाहूं कि सब गांव मन ओ कुटिया ल बनाए लगे ददा, तुलसीदास के घर ला। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज जाग। हाथ ला टांग दई, तोला कहा। ले ममा दाई बर गाना गा दे, मोर वाला ल गातेच नहीं अस कहाथे। त ममा दाई, ममा दाई, ए दे मोर दाई। ममा दाई, ममा दाई। हाथ ला टांगो न वो, वो सौभाग्य।